बउआ जाते बदल गइलिया बाप करो तारी लाला माए राजा ये हो राजा करे ना काम घर के भले हम घर के रहे बना बदल गइलिया बात करो तारी मला बात करो तारी मला हो राजा करे बना काम ये को भर के भले हर के रहे बना हो राजा करे बना काम ये को भर के भले हम हर के रहे बना ई चटनी रहल ह चली अब आचार देवी के तरफ से अब का कहतरी तो ये कहती कि सुनो कि रोजो मारी के आसन भाषण करो घर में हमरा के बहुत करो देखिए क्या नाम पड़ी। अच्छा चलिए बहुत पुरस्कार भगवान से शुभकामना का प्रार्थना। देखिए देनिहार शारदा जे करा रही नु उ केहू अन ले के दे दी। हां हां दान कइले गो शारदा के चीज हो। रोजो मारी के आसन ओ भाषण करे घर में हमरा पर बहुत शासन करे कुछ कोई तो कह सोईठ के सुनो किया हो राजा करब न काम ये को घर के भले हम घर के रहे बना